मकली मां रिपोर्ट कर रहा है असांजो नुमाइंदो। सिविल अस्पताल मकली जो मुक़रर थियल सिविल सर्जन सैयद यामीन शाह पारां अस्पताल ईंदड़ मरीज़नि तोड़े उन्हनि जे वारिसनि सां अणढंगो रवैयो इख्तियार कंदेसि उन्हनि जी दिल आज़ारी करे रहियो आहे। जेकॾहिं अस्पताल ईंदड़ मरीज़ तोड़े उन्हनि जा वारिस सिविल सर्जन जी अहिड़े इख्तियार कयल रवैये सबबि सख़्तु परेशान आहिनि। उन सिलसिले में मुख़्तलिफ़ इलाक़नि खां ईंदड़ केतिरनि ई मरीज़नि तोड़े उन्हनि जे वारिसनि दाहींदे इल्ज़ाम हणींदे चयो आहे त सिविल सर्जन सैयद यामीन शाह जो साणनि रवैयो नारवा रहियो आहे, जंहिं साणनि अणढंगो रवैयो इख्तियार करे संदनि दिल आज़ारी कई आहे। हिननि चयो त हू इलाज लाइ अस्पताल आया हुआ, पर हिते संदनि इलाज थियण बजाए बिला जवाब संदनि किरदार कशी करे खैन सख़्तु तकलीफ़ पहुचाई वई आहे, जेको अमल हरगिज़ बर्दाश्त न कयो वेंदो, जंहिंजो सिविल नोटिस आला इख्तियारनि खे पाण मुरादो वठणु घुरिजे। हिननि सिहत खाते जे सूबाई वज़ीर ऐं DHO हेल्थ ठटो खां घुर कई आहे त साणनि थियल नाइंसाफ़ी जो अज़ालो करे सिविल सर्जन के फौरी तौर ते हटाए वधीक मरीज़नि तोड़े उन्हनि जे वारिसनि खे सिविल सर्जन जे अज़ाब मां निजात ॾियारी वञे।